आज बतावांगे बेटा, अक छोरी चीज के हो है। इनने इतनी भी इज्जत नहीं करी। अक ले मैं ब्याह में नहीं आई, तो कम तै कम भाई मेरा लत्ता है, चावल है, यो तो पुचा दे। ये क्यों पूछे थे माँ? तो पूछते कोनी। आ यो तो तन्ने सही सोच ली, इनका के नहीं, फिर सुना के जा, म्हारे तो सुनाए जा तू। अरे मैं बाट देखूं थी, मखा ये मेरा किस दिन फंसे और किस दिन मैं इनकी इसी तिसी करूं। आज इनकी सोड़ बांध दे बढ़िया। हाँ, बस, तू चिंता ना करे। हाँ। अरे भाभी तो सबकी इसी हो है, पर मेरा तो भाई भी गिरया और लिकड़या। मैं तो कहूँ था मामा कोनी काम का। काम का हम तो आता, इसे काम करे ना है वो, है? हाँ, राम राम। ले ली तेरी राम राम। कर दी ना अपने आली, दिखा दी ना औकात। जीजी, आड़े क्यों चिल्लान लग रही है? सारा गाम तमाशा देख, क्यों? घरां चाल ले। तू गाल में ओढ़ना तार सके है, तो मैं कहण ते भी गई के? यो तो उतर गया हवा में, ना तो मैं बिना हवा में तो केरा के उतरा है, इज्जत भी उतरा है हवा में। थारे हिसाब तै तो है, तम छोरियां की कदर को जाणो ना। के बड़े लड़े थी, नाराज हो रही है। नाराज भी ना होंगी है। चल, मेरा पोता हो गया था, मैं ब्याह में नहीं आण पाई। तमने एक बार भी झूठे भी फोन करके बूझी, अक तू आवेगी, के उड़ै आवां, के करां, के ना करां? बोलता कोन है तू? माँ, ये मैं तो बताऊं था आप ते, मानना तो है कोनी ये किसी की। हम तो समझा ये किसी की ना माने, ये अपने मन की करांगे। पर आज हेमलता भी अपने मन की करण आ रही है, न्यू बिना मैं जानती भी नहीं हूँ। करना पड़ेगा माँ, हाँ। तब होगा किमे, ना तो कोनी हो। जीजी, तू तो खामखा नाराज हो रही है। तन्ने तो नाटी थी मैं ना आण पाऊं, और फोन भी करे थे हमने तो घणे, ठाए कोना राखे। कदे तन्नू कह कि भी मिलता कोना, रेंज तो बाहर है। रहण दे ना मम्मी, इब हमने सिखाओगी पढ़े लिख्या ने कि नेटवर्क कोनी था, सारा बेरा। अरे ये तो फद्दू बात होया करे, बहाने भी तो हो। नेटवर्क ना था, तेरा तो रेंज तो बाहर था, तेरा तो स्विच ऑफ था, है? जीजी, ये भी तू तो आज कति छिड़का रही है, मैं कति छिड़का रही हूँ। तू तेरे भाई तो बात कर ली, चाल तू आड़े चाल। क्यों? अरे क्या शर्म आवे है? हाँ। ये शर्म आगी ना भाई, शर्म आवेगी या? चाल जीजी, चाल। हाथ ना लावे, अच्छा, हाथ ना लावे। चाल। बिना हाथ लाए चाल सकूं मैं? आज। गोड्या में जान सै मेरे में। ए जीजी, दाब दूंगी, हार रही होंगे तो। चाल, आ जा। तू दाब देगी। बैठ जाओ जीजी, इतने मैं थारे भाई ने बुला के ल्याऊं सूं। तावली ल्या। देख ले भाई, है क्या हाल मचा रख्या है। देख ले, दो किल्ल्यां में कोठी गाड़ गया, छोरे का स्कूल करा दिया, हैं? और अपना उस छोरा का हाथ में 2 रुपये देने जोगी ना होई। देख लेता है, या था। हेमलता बेबे, राम राम। अरे हो रही है तेरी राम राम, ले ली तेरी राम राम चक्खन। क्या थे इतनी ताती हो रही है? तने फोन भी कोने करया, अड्डे पर ते क्यूकर आई है? बाजे तू, जो तेरे तोरो फोन कर दियो है, तो तू घरां पा गया, न्यू घरां थोड़ी ना पावे है। देख ले, न्यू बोलती आई है। हाँ, तो आऊंगी बोलती, बोलना डटेगी मना सुसरी। डट जा ने बेबे, क्या जी तड़के तड़के गाल दो पड़। बात सुने, डट रही सूं मैं तो, इतने दिन डट कर सबर करके जब आई हूँ तेरे घरां, तू मेरे पोते पे होण पे गया ना, लाडू है लाडू तने पहुंचाए ना छोरे के ब्याह के, तीळ तक नहीं पहुंचाया, खा के मर रहा के सब क्या है ना। मेरी बात। राम राम है। थोड़ी इतनी ताती क्या दो? अरे ले ली तेरी राम राम, बोले। कोई बात ना, डट जाओ भाई, तुम बालक सो, एक बार मन्ना बात कर लेने दो, थारी बात। शांति तो नहीं आवे। क्या तो है? तू भी। फालतू ना बोल रहा है। तू चुप रह। कपिले, तू चुप रह। तेरा पापा बात करे है ना। बेबे, तेरे वाणी में क्यों ना आया, जाने है तू, मेरी कड़ में दर्द था। अरे, बात तन्ने बुलावण की, बुलाई थी, दूसरे ना टाइम लाग्या, काम थोड़ा हो जाए रे के, कि तू ना आवे तो इसमें म्हारी गलती है? अरे भाई, चौपड़ी चौपड़ी बात लाण तै किमे कोनी होता। तेरा एक बाण और तन्ने उसका गोत नहीं बूझ्या। मैं पागल हूँ के, कि मैं लिख रख्या हाड़ा मेरा माथा पे? ए बाण, डट जा, मैं तन्ने अच्छी तरिया जाणू हूँ, तू शुरू दिन तो डेट होया करे, छोटी छोटी बातां के बहाने बनाया करे तू, कोड पर रोला करूँ, किस बात पर रोला करूँ। अच्छा डट जा, न्यू बता भागवान, तन्ने जीजी खातर किमे बनाया चाह पाणी किमे? रहण दे, कोना तेरी कॉफियां की जरूरत है। अपने घर तै खा पी के आ रहे हाँ और टिप्पण में रोटी बांध के भी ले रहे हाँ। हम ना पीवां इस घर का कति एक बूंद पाणी भी। ये मेरी बात सुन, काम की बात पे आ जाऊं मैं। भाई साहब, मन्ने देख लिया, तू मेरा भाई कोनी, ना तू मेरे अड़ी भीड़ में, ना तू मेरा सुख शांति में, ना तू मेरा लेण देण में, ना तू मेरा करण धरण में। ठीक है? किसी बात करण लाग रहे हो आप? मैं तो अपने भाई से बात करूं, अपने भाई से बात करूं, मैं तेरे से बात करूंगी बाद में, बात बोलिए तू, तन्ने छुट्टी दूंगी बोलण की। हाँ। अरे मेरी बात सुन, जिस घर में तू पैदा हो रहा है ना, उस घर में मैं भी पैदा हो रही हूँ। जितना हक तेरा है ना, इतना हक मेरा है। मन्ने न्यू बेरा है कि मेरा भाई अन्य का भी कोन्या। तो भाई साहब, मन्ने मेरा हक चाहिए, मैं अपना हक लेण आ रही हूँ। अरे जीजी, कौन सी बात करने लाग रही है तू? क्या का हक मांगे है तू? किसी बात करे, होली बात करे तू? आज तन्ने सुण्या कदे बाप की संपत्ति में तो बेटी ने और भाई की संपत्ति में तो कदे बाहण ने बंटवाया हो? माँ के लेके आई थी? मैं। मैं सूंगा, मैं बंटवाऊंगी। अरे ये बात और तू भाज के देगा, तू भाज के साइन करेगा, ठीक है? सीधे हाथां नहीं करेगा तै, आंगली टेढ़ी भी करनी आवे हमने, ठीक है? मैं बहुत गंदी हूँ इस मामले में, मैं शरीफ आदमी ना तोखड़या करूँ, जब मेरी काबू तै बाहर बात हो ना, फिर मैं खींच के भी काढ लिया करूँ। बात बता, एक बात बता, तू मन्ने नू कहण लाग रही, तू मेरा भाई कोना, तू किसी बाण लिकड़ी फिर अपने भाई का, अपने भतीजा का? तो मैं भाई कैसी क्यों लिकड़ूं? मैं तो कति बेकार हूँ, दाप का बेकार। तो मन्ने मेरा हक चाहिए। तो तेरा कौन सी किताब में लिख राख्या है भाई की जायदाद में तो तन्ने हक मिलेगा? ये दो दो बालक रहे, इन बालकां के भी बालक होवेंगे, मन्ने सब कुछ छोड़ के जाना, वो इनकी खातर छोड़ के जाऊंगा। अरे तू चाहे आज चल्या जा, मन्ने तेरा क्या मतलब है? जब तेरा मेरा कोई रिश्ता ही नहीं तो रिश्ता ना रहेगा। हाँ। तो क्यां का हक मांगे तो तू जमीन बांट, मैं अपनी ना चाहे बेच के जा, चाहे अपने छोरे नै आड़े छोड़ के जा, तन्ने मतलब के? बोलता क्यों ना कुत्ते? बताऊं, किताबां में सब किमे लिख रहा, अपनो किताब में ना लिख रहा। जब कोर्ट में जावांगे ना उड़े, हाँ। सारी नाम बोलेंगी, वे तो माँ के से हैं। डट जा भाणजे, हाँ। डट जा, इतना ऊपर का ना लखावे। होगा। इतना ऊपर का ना लखावे। अपनी माँ का ना बोला है तू, तन्ने नहीं बेरा क्या है, तो चुपचाप बैठा रहे। खसम कोन्या भाई मेरा, खसम कोन्या, ना तो मेरे बराबर में वो बोला है, ये खसम बरगे छोरे से। हाँ तो फिर कह दे तेरे छोरा ने, मार देंगे मेरे खोपरे में लठ, काढ लेंगे जायदाद, काढ लेंगे संपत्ति। लठ कोन्या मामा, ये पटवारी का पेन चलेगा, तेरा चलेगा गुट्ठा। अरे किने समझावे है इसने? सारी बात का ज्ञान है, तले तले तागा फेर है, बाल नहीं होना उठ रहे इसके। ये सोच सोच में, तेरी मेरी करण में, धरा ढकी करण में, लुगाइयां तो भुंडा रांडिया। तो मैं किसे ने मना कहता बुआ, मैं कहण लाग रहा, ठीक से, जो तू कहे, जुकर तू कहे, बतला लेंगे। अरे बेटा, तेरे पटवारियां ते ही बतला लूंगा, जुकर हिसाब कहेगा ना, वक्त बताओगा, कर लेंगे। पर ई बात जोड़ूं सूं, ईब तू खामखा मुकदमा ना करे, बोल बाली आई है तो किमे खा पी ले, हमने भी किमे घीट वे तले तार ले। ठीक है जीजी, दो चार दिन रुक जाओ, हैं, और बैठ कर ना शांति से सोच लो, के करना, के नहीं। सोचना कोन्या, और डट जाएंगी 10 दिन, और सोचना नहीं किमे। बात आज भी आए रहेगी, और बात 10 दिन डाटोगे जब भी आए रहेगी। कोई बात ना जीजी, जब 10 दिन डट जा, थारा ही घर से। ये रहने दे। हाँ, ठीक, डट जाएगी। मैं चाय पानी का। हाँ, तू चाय पानी कर ले, चल भाई रे। चाय पानी के ठंडा लिया, सीळी हो जाएगी। अरे। देख लिया तेरे बड़का बोलना है। चुन रखे हैं कति, ए कुत्ते, अपने ते भी गुंडे बालक बना रखे हैं तने। और तो बाप, छोरा तो मेरा भी से, तो बाप, बोया कोनी जमता। तो बाप तो चाहेगा अपने ते बत्ती बनाओ, अपनी औलाद बना ले फिर, बुआ भी काट जाना से, न्यू काट दूंगी फाड़ फाड़। अच्छा ठीक से, न्यू बता, चाय लेवेगी, एक ठंडा लेवेगी? तम के मना प्याओ, बात मलोगे, मन बेरा है, आज ते भी 10 दिन पाछे भी। आजा। मैं लवा अपना कहीं म्हारा भी हिसाब कर दे किमे तेरे रुपये दे दे यार। किमे रुपये दे दिया? किमे किमे नहीं, सारे दे दे जो किमे बना थारा, ठीक से? सारे तो इबे कोनी, इबे तो थोड़े बहुत से तेरे, ये ले लिए, हिसाब कर दे साइड ते नहीं। भाई, आई गड़िया काम है थारा, लिखवा के तो ले जाओ, पर किमे देंदे तो कोनी, किमे दे भी जाया करो। अमित। यार, मैं हिसाब कर दूं भाई, बस। हिसाब पाछा करवा ली तू, जा। पाछा कर। अरे किमे दे देंगे हिसाब में, फिर पाछा दे देंगे, कोई ना। कितने कैश कौन ले रहा हो? नो तो मन्ने बेरा किमे कौन ले रहा है। लिखवा के ले जा, आगे एडी पन्ना पड़वा ले जा है, और कापी नोर खत्म कर दे मेरी ने तो। सारी बात तन छोड़, क्या बजे बढ़ावा दुकान में? दुकान में घंटा एक और रुक जा, गाहक आने वाले होगा। अरे गाहक छोड़ दे, अपना चाल घरा। अब बुआ आ रही से, बाबू का सर पर चढ़ दम तार रही है आज कती। क्या बात है? वे नु जमीन दे दो, जमीन दे दो, वो तन लफड़ा है। अच्छा रे, चल कोई मना, आओ, मैं ठंडा, ठंडा दे दे मने एक जल्दी। ठंडा लेके जा आगे। कि मैं तापमान कम हो जाए बुआ का। उसका कोनी हो तापमान, ठंडा ठंडा कैसा उसने हल प्या दे। वो तो पूरा लड़न का मूड मारी है। तू दे दे कि मैं भाई, बक्सी एक बार। रिब्बे बढ़ा दुकान ना भाई, चल। गला गला आया बस अब। ठीक साथ ही है। ठीक चला। ले ठंडा ले जा। दे ठंडा दे दे। ले, 5000 मन्ने दे दे तावला ही, पहला बाद में गिणिए। के करेगी? के करूंगी? मेरा खुद का खर्चा कोनी के किमे, मन्ने भी तो काम होवे है सो। इब मैं हर काम के बाद न्यू थोड़ी जाऊंगी माँ ने, अक ल्या माँ 5 रुपए दे दे न्यू ल्याऊंगी, ल्या बाबू 5 रुपए दे दे न्यू ल्याऊंगी। तो सारा गल्ला धर देगा बाबू के हाथ पे जाके ने। अरे तो पागल, न्यू बता देना, 8000 रुपये सारे हैं, जी काट देगा मेरा, पाँच तू ले लेगी, उन्हें बताया। बस 8000 रुपये हैं। अरे उधार हो रही गाम में, बाबू समझाना में बाहर तो हो जाएगा मेरा तो। तने बेरा बाड़ी किसा है, खून पी लेगा मेरा, जेकर पे नून हो गया तो। तो फिर न्यू काम चाल जाएगा के? तू बता दे, ये आठ के आठ बाबू ले लेगा, ये पाछा हम डमडमा बजाते रह जावा। तो डमडमा क्यों बजावे है? क्या की जरूरत है, तने बता दे। क्या तै? एक बीरबानी ने किस चीज की जरूरत ना होती? सारे काम तेरे ते पूछ कर बता कर करूंगी के मैं? कोई चीज तो इसी रह लेण दे जो बिना बताए ली आऊं जाकर ने। 5 रुपये भी कोने धरता मेरे हाथ पे तू। पागल, तने रुपये की जरूरत है, न्यू बता दे। माँ तै कह दिया तन्नै किमे सामान मंगाणा तो माँ ल्या देगी। अच्छा, तू चाहवै के आदमी, मन्नै नू बता दे साफ साफ। मतलब भाई मैं 10-10, 50-50 रुपया खातर टुकटैर बन जाऊं के? तेरी माँ के आगे नू हाथ फैला लूं अक माँ मन्नै दे दे रुपये, मन्नै नू ल्याणा है यार। तो कोने ठीक सै, तो ठीक सै, मान गया मैं तेरी। एक बार तो बाबू दे के आणे पड़ेंगे, पाछै मैं अपणा आप ल्या दूंगा, ठीक सै? पाछै लेके ना फिर दे दूंगा तन्नै। मन्नै बेरा है जितना बल्ला है तू। तू मान जा यार। तेरी माँ बाबू का भी बेरा, कितने एक बल्ले हैं, मेरे कानां तक के कढ़वा लिए। और के करेंगे भाई, इतने कंजूस है ना, इतने कंजूस बीरबानी मैंने कदे नहीं देखी। पड़ जा यार, खामखा नुकसान में ही बात है। किसी सै बेरा कोनी बीरबानी, मेरे तो आज तक समझ में आई नहीं भाई। के चाहवै, के नहीं चाहती। बाबू मेरा जी काट देगा, इन्नै सुथरी तरियां बेरा किसा है बाबू। चालेगी कित तै या मोटर? तार तो इसका जळ्या पड़्या है। फेर वो लुगाई का आगे पाछे हांडी जा, ई मोटर नै, गंडास्यां नै, चाकी नै, इन्नै संभाल्या करे। घर में चीज आवै है, वा न्यू थोड़ी ना बची रह है। तो फेर ये गंडासी, चाकी और ये मोटर इनके बीच में बता तू इसनै, बता इसनै क्या खातर लिया? इतने तड़के सांझ ती या दाता तले क्यां तै धरे राख्या रे तू? मेरी बात सुन भाई, लुगाई होया करै दाब के राखण की, ठीक है? मेरी माँ बिरड़ा बिरड़ा मरगी, पर तन्नै कदे उसकी नहीं सुणी। अर देख ले, इस हरामजादी नै टाइट पै बाल नहीं छोड़े तेरे। बेबे, तू भी किसे की लुगाई सै, तू तो आज ती ना दबी राम तै भी। मेरा तो लोभ कोन्या, जो लोभ होंदा तो मन्नै तो किमे करण की जरूरत ना थी। पहले वो तेरी दब्या करती तो। भाई, तन्नै ना बेरा, जिनके मर जा है ना, वो लुगाई जा नहीं करड़ी हुआ ना, तो घरवासे नहीं बस्या करते। मैं तो जा तो मर्द माणसां की तरियां जगह ले रही सूं। बाकी देश में देखे या ठीक सै, तड़के तो। हाँ, या तो बात सै, या ठीक सै, या ठीक। कितना ठीक सै, तू कमाई जाइए, सब किमे अपणे घरां उधावै सै, झोले भर भर जा सै। अरे मैं तो पहले भी देख देख कर रो के चली गई तन्नै, अर ईब भी देखण लाग रही। देख ले, गलूरे लाल होए पड़े हैं। तो और तू के चाहवै के पीली हो जा के, मर जा के या? हैं? तू किसी बात करण लाग रही है? माणसां नै देख के घर का ना फळ्या फूल्या करै सै, और तू इसनै देख देख कर रोए जा सै। ए बेबे, हाथ जोड़ूं, तू इसनै कुछ मत। अरे तू अपणी चाकी गंडासा संभाल ले ना। सारी उम्र अपणी रांड आगै हाथ जोड़ जोड़ के छक्या नहीं है, इब तो डट जा, बुढ़ापा आ रहा, डाढा धोळा हो रहा तेरा। आए बाण, मेरे में तो बुढ़ापा आ गया, और तू 16 साल की रहेगी क्या सारी उम्र? मेरे तै 1.5 साल बड्डी सै तू। अच्छा, नू बता, टाइम क्या हो गया? 6 बज गए। 6 बज गए? अरे, इब ती वो बालक को सा नहीं लिया। अरे, 1 तारीख है। कड़ै है, बोला ये बहू नै मारिए रुक्का, जागे होते हैं। मैं टेटवा क्यों पाड़ूं? बोल ले, तेरे बालक सैं। भाई, साला भाई। ओ कपिल! ओ कपिल, अमित रे! बाग में रुक्के मारै है। हाँ भाई, आगे तमनै न्यू नहीं बेरा, 1 तारीख सै, अर 1 तारीख नै तमनै सबतै पहले आके मेरे हाथ के ऊपर तनख्वाह धरणी होया करै सै। दिमाग कड़ै जा रहा थारा, कित सै रे तनख्वाह? खा गा इन्नै, तनख्वाह तो सै, आराम तै मांग ले। है, क्यों कती जाति देण नै हो रहा है? डटेगी बेबे, डट जा, बीच में मत बोल ले। हाँ भाई। बाबू, आसंग कोनी थी, थोड़ा कल दे दूंगा। अरे ये 8000 सै, ये 7000 सै, 15, बाकी के कड़ै है? 15,000 तनख्वाह सै तेरी। सूंघ ले। ओ भाई, सूंघ ले, कदे बध जा ना। तो डट रे बेबे, मन्नै तो कई बार कह राखी, हाथ जोड़ूं हूँ, कम से कम म्हारे तीन में बीच में तो बोलना मन्नै। अरे बोलता क्यों ना? उधार इसा के ले लिया भाई तन्नै? के खा गया भाई सा? बाकी का पैसा के खा गया? के खा था? अरे दुकान कर रहा है, 70 ढाल का सामान आवै है, क्यों पाछै लाग रहा है? हिसाब दे, वा पर्ची दे, कौन सा सामान लिया है? पर्ची दे मन्नै, दे हिसाब। लिख राखी बाबू, सारी डायरी में चढ़ा रखा है, गाम उधार करनी होगी। अरे तो फिर वो लिख राखी है तो उसनै मेरे ती दिखाया कर, मुंह माथा फूक्या कर, कड़ै रुपया लाग्या है, कड़ै नहीं लाग्या है। ए बेबे डट जा, बोलो ना, कड़ै है? वो दिन बोला था फालतू बुआ नै, आज बोल ले ना, हैं? थारे लत्ते तारण नै हो रहा कुत्त्यो। भाई बात सुन लो रे छोरो, तड़के की तारीख में सांझ नै 5 बजे ती मेरे हाथ में सारा हिसाब हो जाणा चाहिए। और तेरा भी धरती में के देख के पीछे कूदे है। जाओ रे। आजा, लकड़ी पे। गीता वाली आऊंगी के? अरे, तू तो एक एक रुपये का हिसाब मांगै, हैं? अरे, मतलब तो अपणा हक भी ना मांगै। वाह भाई वाह, यो कड़े का कानून सै। मेरे देख, बात सुन ले, हाथ जोड़ूं हूँ, मेरा ये छो उठा है, भगवान कसम, देख ले मेरे बालकां के बीच में मत बोल्या कर। अरे, बात सुन, ये हाथ पा जोड़न की मेरे आगे जरूरत ना है, समझ गया? और के मना लिए, तेरे बालक तो किमे बोले कोन्या, मैं दबती कोन्या, मन्नै तो मेरी जमीन जायदाद चाहिए तो चाहिए। अरे तो आड़े तेरे कैसे ही ना बना होना ही है के? आज ये ना बोलते, तेरी सुनकर तड़कै इनकी मात भरेगी, ये मेरे सर पर चढ़ने लग जाए, तेरे की तरियां, तू मेरा घर खराब करने लग रही है। तेरे आचार विचार सै ना, तेरे बालक अच्छी तरियां जाणै है, तू के जाणै है, मन्नै धमका दिए। धमकाई कोन्या मानते, माड़ी सी हल्की सी शर्म मानै हैं, अर या तू उतार लेगा, मेरा के जा है? मैं तो अपणे छोर्यां नै इसी कदे नहीं ताड़्या करती, बाळकां तै प्यार तै काम लिया करै, ए कुत्ते डूब जा। जो बीच में बोले जाइए, ले लिए जायदाद, ले लिए हिस्सा। ना बेबे, न्यू ना देखे, इनकै टोक लाग जाएगी, उथल ले। ए, न्यू तो बैठी बैठी सोचण लाग रही हूँ, गच गिल्ले हैं ये, हाथ लाते टूटेंगे। अर साची पूछै ना बेबे, मेरै तो रात नै 2 बजे तक बुखार हो रही थी, जाडम काढ के बैठा दिया ना। जब भी ना उथले गई ना, तो जाते बासेगी। उथल के क्यों नहीं आई, नू करके क्यों? एक काम करां, फूंक मार ल्यां दोनों जणी बैठ के नै, कोड बर ती तो सूखेंगे। हाँ, तेरै लाग रही है ऑक्सीजन की मशीन, भीतर कितनी फूंक मार लेगी, आंधी ठा देगी अड़ै। वा बात सै, ऊपर तळै हो जाएगा सांस, फेर ठा के हांडेगी। ना हांडै कोए, पड़ी रही कूण में, बीमार कुतड़ी की ढाळ। ये तुम जाडे में बैठी, ओड़ में बैठ जाओ राणी। ए बुआ, के गोबर पर कड़ जा तू? ईंट ल्यूं सूं। अच्छा, दो घड़ी बतला ल्यूं। आ जा, आ जा, बैठ जा। बैठ जा री बुआ। हाँ, मैंने बताओ। हाँ। खाली क्यूकर बैठी हो, यो पाथ ल्यो गोबर भरणे। आए बुआ, देखिए, कोहरा पड़ रहा है, कुकर हाथ दूं ठंडा गोबर में, पाणी भी सुला धर राख्या बाल्टी भर के वो धरी। फिर पतो नहीं। ताता भी कोन करण दिया बुआ पाणी, न्यू बोली राड़ बड़ेगी। अर बुआ, मेरे तो है ना बालकपण में नामुनिया बिगड़ोड़ा है। और? मेरे तो खराब माटी हो जाएगी। एक बात बताऊं बहू, यो काम नहीं करोगे ना, थारी सासू ऊं बासेगी। क्यों? तेरा सुसरा तो पैसा का चसेड़ू, अर सासू है, वा काम धंधा में आप तो कदे फली नहीं फोड़ी उसने। अरे तमनै टांगेगी वा टांड पे। तो इस तै बढ़िया बेटी अपणा काम कर लिया करो, नागी है। पर मन्नै तो क्या ना कहणी है, मैं तो 2 दिन की मेहमान सूं, अपणा चली जांगी, मेरा काम बण्या अर मैं आड़े तै गई। मैं तो शुरू दिन तै जाणू सूं इसनै। आए बुआ, हमनै तो आए इतने दिन भी ना होए इस घर में, जितना म्हारे पे काम ले लिया गया। अर मैं तो सच्ची पूछै ना, घणा जी करै अपणे पीहर चली जां, उड़ै भी ना जाण देती, नाट जाए किमे न किमे बहाना बणा के। तू ही बता बुआ, के करां? के हुआ, किमे चढ़ गया के? आए, तुम नई नई बहू, थारे कानां में भी कोन्या, के बात, थारे घर के दिए कोन्या? आहो, दो दो जोड़ी हैं, दिए क्यां तै कोन्या, पहले दिन तरवा लिए। अर देख, यो भी जाती पहरा राख्या है, न्यू बोली, यो दे राख्या तेरी माँ नै, जब ना पहरेगी ना, तो न्यू लागेगी विधवा। ए बुआ, वो ढीला हो गया था, बुझ ली थोड़ी सी, न्यू बोली गेर आओगी किते। सोने के सैं, इतना महंगा बाग। धर लिए ठा अर मेरा तो ढीला भी ना था, दाऊं कढ़वाया कती। आप चांदी वाली गुट्ठी भी ना छोड़ी हाथां में। ए भाई, मेहंदी पाछे उतरी, टूम पहले उतरी मेरी तो। फिर डूब के मर जाओ। तम मन्नै एक बात बताओ, फिर कहोगे तो न्यू कह दोगे, अक बुआ म्हारै सिखावै है, हैं? ए पर बुआ। तू न्यू बता दे, मेरी बहू सै, चार चार जोड़ी हैं उनके घर क्यां की, अर दो दो तीन तीन जोड़ी मन्नै बणवा रखे। मैं तो न्यू कहा करूँ, बेटी जिसा सूट पहरो उसे बदल्या करो। कद काम आवैंगे बहुआं की टूम तरवा के। सूट कोई दिवावै जब बदलांगे ना बुआ। अर ये सूट भी घर तै ल्या रहे हैं ना, पीहर तै, वे भी कोन से मांड देंदी, न्यू कह सिलाई लागेगी। ये सात आठ सूट हैं, ये घुमा के पहन लो। खेत का अपणै बेटी काम, गोबर बारी का अपणै काम, नया कपड़ा ऊं खराब होगा, किते बार त्योहार सिमवा दूंगी। बता। ये बेबे, मन्नै तो न्यू सोची थी, अक हेमलता, तू इस घर की छोरी है ना। 25 तिल तैयार करवाई थी मेरी माँ नै, वही घसीटे। अर देख, जाडे में जर्सी भी कोन दवा रखी, अपणे लोग की पहरे हांडै है। हाय, मैं तो न्यू सोची थी, अक हेमलता, तन्नै या ज्यां तै पसंद ना करती, तू नणंद सै। हाँ, या तो अपणे छोरा की बहुआं गेल्या भी न्यू करै है। या नी सुधरै बेबे, सारे जाबते कर लिए, मेरी माँ रांड मर गई इसनै समझा समझा के, हाथ जोड़ जोड़ के, इस रंडी कै नी लागी कदे, हैं? अर वो इसका भी उस्ताद, न्यू बता दे, बहुआं की टूम कुण तारया करै? फिर बुआ, तू न्यू बता ना मन्नै, ये है सारा घर एक सा, हम कित बड़ां, बेटे इनकी मानै हैं, हम म्हारे पीहरियां तै कहवां के तो न्यू सोचेंगे, अक छोरियां नै घर बसाणा ना आता, 2 महीने के या ना हुई, चुगली करण लागी। सही कह है, नागी बुच्ची सब तै ऊंची। आए बुआ, तू फिर भी बड्डी है, किमे हल बतावै नै? हल के सै, थारे में दिमाग कोन्या ना, लोग थारे कमाण लाग रहे हैं, खूब रुपया कमावैं बेचारे। आहो, कमाई नै के कमावै है बुआ, वा एक परचून की दुकानड़ी गेर रखी है। अरे आला 10-12 हजार की नौकरी करै। सै ना, थारा तो गुजारा हो जाएगा ना उसमें। क्या तो उसके धड़ में धरया करें वो रुपया नै, अपणे मर्दां लठ के ताण लेवै सै। मेरी ना समझती तुम। अपणे मर्दां नै काबू में कर ल्यो। न्यू कह द्यो, न्यू कह स्याणा, जब घर तै बसाणा हो, तो देख रुपये हम एक नी छोड़ां, सारा खूब तो ओढ़ोगी, खूब पहरोगी। ए, दो जणी हो तम, इब तो बाळक चिलक भी कोन्या। अरे बुआ, डरै सैं दोनों। ते डर काढ दे, ए लुगाई तै कह उसनै बदल दे, पत्थर नै बदल दे। थारे बहू कोनी सुधरते हैं, आई म्हारी माँ बुआ। इसी सुथरी सुथरी पपैया बरगी बहू। थारे पै छोरे कोनी सुधरे। म्हारी मानते तो कोन्या वे, धोरै भी कोनी बैठण देती। हर्रा, जब इन्नू कह, ए जीजी, देख, तेरा देवर बैठा था मेरे धोरै पाछे सीक, दो दिन पहला। न्यू बोली, "आइए रे मीते बाहर, यो ल्याणा है, वो ल्याणा है।" एक मिनट नहीं बैठण देती मेरे धोरै तो। तू न्यू बता, दिन में उस धोरै बैठणा जरूरी है बेबी? देख, या शिक्षा तो मैं भी नहीं दूंगी। दिन में अच्छा नहीं लगता, बहुआं गेल्या छोरे बैठे, छोरे गेल्या बहू बैठे, पर सांझ नै दुकान पर तै आवे, कमरे में तो ये बात करे सको हो। अक देख स्याणा, जब घर तै बसाणा है तो म्हारी मान ले। अरे जब न्यू, अर गेले या बात कहियो, न्यू कह थारा बाबू आज तई थारी माँ की मानै है, तो तम मेरी क्यों ना मानो? हम बिराणी जाई हाँ ज्यां तै के, अर ना तो फेर जे नहीं निभती, तो अपणा छोड़ दो हमने। अरे या छोड़ण आली धमकी दे दोगी ना, उड़े पसर जाएंगे। हाँ बुआ, या बात तो तू जमा ठीक कहवै है, यो काम तो मन्नै आज करणा ही पड़ेगा। कहूँ तो सारी ये बात ठीक सै बेटी, पर बेटी आजकल ज्ञान किसे पे उठता कोन्या। ज्ञान की दो बात किसे नै सिखा दो ना, तो फिर उन्हें बेरा के कहण लग जा, हाँ, अक या तो सिखावै है। ए बुआ। बेटियां नै सिखावै है। और एक बात और सुणे, न्यू कह्या करै बड्डे स्याणे, ज्ञानी धोरै ज्ञानी बैठे, करै ज्ञान की बात। और भूंडे धोरै भूंडा बैठे, दोनों लातम लात। क्यों? भूंडा भी भूंडा बोलेगा, वो भी भूंडा बोलेगा, आखिर में जेळ ही अर लठ उठ्या करै। सही कहा बुआ, या तो समझ में आ गई। तम न्यू करो इब। मेरा तो पैर सो गया। इब तम उठ के जाओ, ये दो चार गोसे हैं, थारी सासू छो में नै आवैगी, नमा पाथ के आ जाएंगी। ओए बुआ, तू पाथ देगी? क्यों, मेरे के हाथ कट जाएंगे? आड़ै मेरे तो करवाया ना करती है। चाल काजल, बुआ खातर एक बढ़िया सी चाय बना। हाँ, अदरक आली बनाऊंगी, है बुआ? पुष्पा, भाई रोई के सोची थी तन्नै, हैं? तू कब्जा करेगी सारी घर धरती पे। ये देख, तेरे बराबर में खड़ी करूंगी, ये नचाऊंगी तन्नै, जब होगी तू सीधी। मेरे कोन्या काबू में आवै तू, अर मन्नै अगलाना है, मैं क्या न पाछू थी। स्याणे और राम जी के चाहो सै, इसनै आँख ना खोल ली तड़के की, चार चा पी ली तड़के तै। फिर बारिश बता रखी सै। और तो फिर इतना जाडा धड़ी धड़ी भी ना जा रही देगी। जाडा इतनी होया करै सै, आज की बारिश बता तड़के होली, इस सांझ का कोई बेरा ना, कै बार होगा और कै बार रुकेगा यो राम जी है। बारिश का कोई भरोसा कोनी है, डांगरां के ना जगाया था के। बाबू। मैं ना जांदा जाडे में। हाँ बेटी। एक बात करनी थी हमने आप तै जरूरी। हाँ बेटी, बता के चाहिए है? देख, न्यूए कहना चाहवां हम तो, हम अलग अलग घर तै आ रहे हैं, अलग अलग हमारे सपने हैं, हम अलग अलग जगह घूमना चाहवें हैं। साझे में ये सारी चीज हो ना पा रही, और ऊपर तै होकर हम जाना नहीं चाहते। देख, म्हारे माँ बाप ने इसे संस्कार म्हारे तै दे रखे हैं, तो इस तै अच्छा न्यू है बाबू, अलग अलग ढोबरे टेक ल्यां, अले ने फराम फिर। तम पागल हो गए थे, हैं? थारा सुसरा बैठा है। हमने भी देखा, हमारा सुसरा बैठा है, कुछ गलत तो ना बोले, अक सर की बात कही है। अर एक बात बताऊं ने, हम थारे तै नाराज कोन्या, हम एक दूसरी तै भी नाराज कोन्या। हम तो न्यू ही कहवां हां, अक देखो, इब न्यू तो ना हिसाब आता, अक कौन कितना कमावै है, कितना खर्चा होवै है किसका, अर कितना बचै है। न्यू है, अपणा न्यारा न्यारा करांगे ने, तो इनकी कमाई ने मैं अपणे हिसाब तै रखूंगी, हिसाब तै बरतूंगी। तो उनका फ्यूचर प्लानिंग भी तो है ना माँ। अरे बाबू, सही कहण लाग रही है शालू, इब खामखा ही हम जिकपीट राखां पाछे तै, थारे तै के मैं कह नहीं पाते, शर्मा शर्मी में कुछ नहीं हो पाता हमारा काम, ना हम किते बाहर जा पाते, कोई भी सामान ल्याणा हो, माँ आगे रोणा पड़े हाँ कहने। बेटी, जक जकबाजी फिर मत करया करो। अरे, क्यूकर कुणबा इकट्ठा हो रहा आज? किसकी के बतलाओ हो? हैं? रही बात बेटी फ्यूचर प्लानिंग की, हाँ बेटी, तमने म्हारी बुढ़ापा प्लानिंग के बारे में भी सोचनी चाहिए कि मैं। बाबू, हमने हमारा फैसला बता दिया। अरे हम कोई थारे तै दूर थोड़ी हाँ, न्यू तो है नहीं परदेस में चले जावांगे, ढोबरे न्यारे टिकेंगे, कोई न्यू थोड़ी है गांव बदल लेंगे, शहर बदल लेंगे, के और हो जाएगा। ठीक सै बाबू, सोच समझ के ना, अर फैसला तो हमने ले बता ए दिया, न्यू बता दियो कोड पे क्यूकर के न्यारे हो हैं। बेटी बात सुन जाओ फिर जाण तै पहले। वा तो चली गई बेटी, तू सुन जा, उसने समझा दिए, सुथरी तरियां समझा दिए। जे न्यारे हो सो ना, अर तो अपना लैट्रिन बाथरूम में आण जाण का टाइम देख लो, अपनी रसोई चूल्हे चौके सब कह का देख लो, तमने कोड पे के करना है। थारे पैसे मैं एक नहीं बरतूंगा, इस घर में ही लाया करता, ये मैं वा जिम्मेदारी भी छोड़ू हूँ। अपनी रसोई का और अपने खाने पीने का, अपने घर का खर्चा दोनों जनी आप संभालोगी। तो क्यों बोझ मैं क्या है, ना आगे ना पाछे। हैं? हाँ भाभी, क्यों बोझ ठा रहे हो? अगली कहूँ है, तो कर दो सुसरिया न्यारी। जी, जी। यो बताओ ना। अरे, तो ये राजी राजी हुआ है, तमने ना बेरा सै, बड्डी सूं के मैं थारे खातर ज्ञान की बात करूंगी। न्यू बता, इब तो ये राजी राजी बोल बतला के न्यारी होवां सैं, तड़कै ये उधमस तार के न्यारी होंगी, गाम तमाशा देखेगा। तन्नै इस बात का बेरा सै, न्यारे हो के देश बस रहा है, दो भाई होंगे तो भाई न्यारे भी होंगे। हाय बेबे, तू हमने समझावण चाल पड़ी, तू इन बहुआं ने क्यों ना समझावती? तने न्यू दिखण बेरा लगा। तो इब पट्या सै कि ये न्यारी होवां सैं। तो इब बेरा पट गया, तो इब समझा दिए। इनका कायदा नहीं कहता न्यारा होण का, सासू सुसरे जब ताईं सैं, जब ताईं इनका कायदा नहीं कहता न्यारे होण का। ठीक है जीजी, जब न्यारे होण की कहण लाग रहे हैं वे आप तै, तो कर दो न्यारे। राड़ तै तो बाड़ आच्छी। Our new देखो ना, लड़ भिड़ के तो ना होती, अपने राजी खुशी होवे हैं, कर दो न्यारे और क्यों। कति सही बात कहे भाभी, अर सही ये बात मैं कहूँ हूँ, तमने बुरी भी लागती होंगी। ठीक सै, मेरा दिमाग थोड़ा सा गरम सै, पर इतना भी गरम कोन्या अक मैं घर परिवार ने ना संभाल सकूं। देख, बहू है ना, मेरे भी आ रही है छोरे का, जै इतनी भी ऊंची आवाज में बोलती हो तो। ये सारी कमी अपने भीतर होया करे। पहले तो इन्हें छूट दे दिया हाँ, अर फेर बेबे बस की ये रहवां कोन्या। अर है ना, भूखे नंगे घरां की जो हों सैं ना, ये घणे पाड़ते वाड़े करे हैं। जै सही घर की आवेगी ना, वा कोन बोले, उन्हें तो बेरा है अक तेरे बराबर के हैं, तेरे टक्कर के हैं। इसी जात का धेला कर दिया करें, थाने तहसील होवे, थारे नाम लिखवाए जा, इस तै बढ़िया तो ठीक सै, हाथ जोड़ ले दूर तै। ठीक सै बेबे, जै तुम न्यू चाहो हो, तो मन्ने भी कोई एतराज नहीं है, लेकिन एक बात ध्यान रहे, घर के बीचों बीच में डोली नहीं खींचने दूंगा कति, ना मैं खींचूं और ना किसी ने खींचने दूं। वा तो भाई थारी बोल बतला सै, ज्यूकर थारे छोरे कहवैं, न्यू कर लियो। देख बेबे तो इन बातां में बोले कोन्या, क्यों फेर न्यू बात आओगी, अक म्हारी तो नणंद आई थी, वा पाड़ते वाड़े करवा ना जीजी, किसी बात करो हो? मेरा तो वो नाम बदनाम सै। हमने तो कदे गलत ठहराए कोन्या आप। कोई बात नहीं, चाय बना दियो। ना, ना, चाय तो प्या ली थी मन्ने। ठीक सै। घणी चाय पीऊँ सूं ना, एसिडिटी हो जा सै पेट में। ये चाय तो तमने पीणी पड़ेगी बिना दूध की। मन्ने तो कर दिया सै, घी में गेर दी सै आग माड़ी सी। जाहिर हो कि बलण आगी तो धुआं तो उठेगा। हेमलता, न्यू करया कर, स्वाद भी आवे। ये सौदा है यो। के बात होगी? देखिए, 1450 तो यो बिजली का बिल हो गया एक महीना का, हैं? अच्छा। और दुकान के, दूध के, न्यू कुकर काम चलेगा? 12,000 रुपये में तो काम कोन चले, हैं? काम चलेगा 12,000 में? मेरा तो छोड़, घणा तै घणा देखांगे तो रसोई का भी 4 तै लेके 5,000 का तो सामान आओगा, हल्दी, मिर्च और छोटी और मोटी। ये क्यों लाओगे? और ये आपका क्यों बरतन देंगे? तेरे खाज थी पहले न्यारा होने की, फार्म भर रही थी पहले तो, न्यारा हो जा, न्यारा हो जा। मैं तो न्यू सोच रही थी, मैं कहा दोनों की तनख्वाह बाबू कै आ जावे है। सोच ली। ये तो मैंने देख ले बिल के क्या का बन रहा है वो। मन्ने तो आज बेरा पट्या, मन्ने तो लागे कोन था घर में इतना खर्चा हुआ है। छोटी छोटी चीज देखिए कितनी होगी। तन्ने के बेरा, बाबू के हाथ बरकत सी होया करती, ये देख ले। बरकत तो आपको होगी, बुढ़ा पेंशन भी लेवे, खेतां का भी हिसाब किताब आवे, आपां तो संभाला, आप ही थोड़ी जावां। ये चीज तन्ने पहले कोन देखी? तो के करूं, कित तै ल्याऊं मैं? 2,500 रुपये और चाहिए हैं। मेरे धोरै तो है कोनी दिखानी। तेरे तो क्यों आवें थे? अगला महीना आवेंगे मेरे तो ये। तो इसी बात कर ना, जब मैं नौकरी करती हूँ, मैं कित तै ले आऊंगी? करने तो तन्ने ही पड़ेंगे। किम्मे कोनी, बाबू का हाथ पैर जोड़ ले अपने चालां, ठीक सै। बात तो तेरी ठीक। चल एक बार उनका चाल के देख के आवां। उन्ने भी तो हिसाब किताब करा होगा, महीने का आखिरी दिन है, उनका किमे बच्या है, आप डालू में बैठे हैं, हाथ पाथ धरे। चल। के बचेगा अपना? वे चालेंगे तो आपां चालांगे, एकला कोन चालां, बेइज्जती होगी। ठीक सै, चल निकल। हट जा, हट जा, हट जा। परे नै नहीं गेर दे रे इसने। अच्छा, उड़े तै ल्याके आया हूँ मैं, आड़े बता उड़े। परे नै टांग दे रे। हम मैं उड़े गेर दे, सारी लाकड़ी आड़े कट्ठी पड़ी, बता, न्यारी न्यारी गेर दूं। तेरे तै तो बात करणा बेकार सै। तो तू के करण आई आड़े काट्यां में? के तेरे काम करवाण लाग रही हूँ, ऊपर तै न्यू कह के करण आई काट्यां में। मैं अपने आप कर लूंगा, तू जा। बड़बड़ करे जा, एक भी काम हाथ ना बटवाती। तेरे तै जबान कोना डटे। आ जाओ। डट जाए बे। हाँ भाई। गलती होगी बाबू, माफ कर दो। गलती? कौन सी गलती? कौन सी गलती होगी भाई? बाबू, मैं बताऊं, वही सी बात है ना, हमने ये चढ़ा दिए थे, अक न्यारे रवांगे, अपना खर्चा होगा, दो आने बचेंगे। फिर म्हारे तो समझ में आ गई किमे ना बचता, बचता तो छोड़ो, समझ में ना रहा के करां के ना करां। अरे इतना खर्चा चाल्या क्यूकर करता? फिर और थोड़े दिन और रह के देख लो, सबर आ जा जब देख लियो। पहले हमने वे रुपये न्यू लाग्या करते कि हम तो बचा भी ल्यांगे, खर्च भी कर ल्यांगे, ना घूम भी ल्यांगे, तो उनमें खर्चा है ना चाल के दे रहा हमारे तो घर का। पर बेटी, मैं तो न्यू सोचूं था, ठीक सै, अपने तम अपने राजी हंसी खुशी रहण लाग रहे हो, और मन्ने भी साची बूझो थोड़ा हलवा हलवा फील हो है, तो अपना करो। और बेटी, अपना हिसाब तम देखो ही बेटी, इसमें मेरा तो कोई दोष नहीं, तमने जो कही वो मैंने कर दिया। बाबू, हम तो बालक बुद्धि बरत गई, तम तो म्हारे बड्डे हो, होगी म्हारे पे गलती, पर इब हम नू ही चाहवां हां, अक जुकर तम कहो ना, नू हम रहवां। हाँ बाबू, जीजी सही कहण लाग रही है, हमने फेर तो पहले की तरियां ही रहना है। थम जुकर कहोगे ना, हम नुए सारा काम कर देंगे, पर न्यारे ना होना चाहते। तावली ए छेड़गी, हैं? क्यां तै गदर मचा रही थी जब थारा बस का किमे था ए नहीं, और साझे में पड़ी रहो है। अर चल ठीक सै, अपना क्यूकरे निमटाइयो भाई रे, बात सुन, मेरे आ गया घर तै फोन और मन्ने जाणा पड़ेगा। तो भाई मेरा हिसाब किताब कर दे, मेरा जो जमीन जायदाद आवे है वो अपना कर करा के निमटा निमटू के, और मन्ने हाथ जोड़ लिए, मन्ने जाण दो भाई। पहले नू बता बेबे, तेरा छोरा कित है? बुला उसने एक बार, अक्षय ने बुला पहले। अरे अक्षय ने तो बुला दूंगी, तू अपना काम तो कर ले, अक्षय के भाज्या जा है, तो मन्ने छोड़ के कोन्या जा वो। ए तो बेबे, अपने जुए तले तो मैं कोन्या हटूं, मैं काल भी अपनी जगह सही था, आज भी हूँ। इन बालकां ने कही, मैंने इनकी कही पुगाई, तन्ने कही है ना, और तो तेरे खातर भी फैसला है मेरे दिमाग में। छोरे ने बुला पहले। हाँ, तो फैसला क्या करना है, लिख लिखा के दूर करे। अरे अक्षय, अक्षय रे, आजा, तेरा मामा याद कर रहा है। हाँ माँ, बताओ। बेटा, इसा है, तड़के मेरी गेल्या कोर्ट में चाल पड़िए। जड़े तम कहोगे, जुकर तम कहोगे, मैं साइन करने तैयार हूँ। और थारा जो भी पटवारी है, सटवारी है, सारा ने इकट्ठे कर लिए भाई। तू भतेरा पढ़ा लिखा है, भतेरा स्याणा है। साइन तो मामा करने ही पड़ेंगे, करवावांगे साइन। ठीक सै भाई। अरे बेबे, भतेरी समझदार सै तू भी। मैं ये दो जोड़ूं हाथ, आज तै मेरे तै जो गलती होगी, उसकी खातर मन्ने माफ कर दिए। लेकिन मैं न्यू कहूँगा, कोई भी माणस इसा जिम्मेदार ना बणियो रे। अरे भाण की खातर, भाणजां की खातर, अपने बेटा खातर, बहुआं खातर, सबकी खातर इतनी जिम्मेदारी लेते लेते अगर आज यो मेरा हाल है, हे परमात्मा, कोई इतनी जिम्मेदारी ना निभाइयो। इससे बढ़िया तो मेरे बालक है ठीक सै, अक जो अपना एकला एकला घर बसा बसा के सुथरी तरियां चैन तै रह सै। अरे बेबे, आज पाछे तेरा मेरा भी कोई रिश्ता नहीं सै। भगवान करे सारी दुनिया जहान जब ती जीवे, जब ती तम दोनों माँ बेटा जियो, लेकिन मेरे तो थारा दोनों माँ बेटा आज तक कोई रिश्ता नहीं सै। जितना थारा बना है, सारा थारा नाम कर दूंगा, लेकिन मेरे मरे पाछे भी नहीं आ जाएगी मेरे घर में बेबे तू। अर ना भाई तू रहे, आज पाछे भाई तेरा मेरा कोई रिश्ता नहीं सै। मैं तेरी खातर और तू मेरी खातर अनजान। इसमें इतना बवंडर करण की के जरूरत है? अरे ठीक सै, मन्ने तेरे धोरै जमीन तो मांगी है, इमें रोण धोण आली तो कोई बात तो कोना। और रही बात आण की, तो छोरी अपने पीहर में तो आवेगी। पीहर कड़ै बच गया बुआ, फिर हम भी किसे की बेटी हाँ, हम उनकी जमीन ल्यावांगे, उनका मुंह का टूक खोस के ल्यावांगे, हैं, वे किसके सहारे रहेंगे? और फिर वो हमने क्यों बुलावेंगी? अर बुआ, जमीन वह मांग्या करें जिनने अपने रास्ते बंद करवाने हो। और जीजी, जब तेरे ते सारा तेरा हक मिल जाएगा, आड़े के रह जाएगा, हैं? कौन भाई, कौन भाभी, कौन भतीजे और कौन भतीजी बहू? जुकर आज मेरी औलाद ने मेरा लात मार के अपना हक मांग लिया था, तू क्या सोचा, तू ऊपर तै उतर के आई और कोई न्यारी अवतार सै के? तेरे भी लात मार के और तेरा हक यो ए बंटवा लेगा जिस दिन, उस दिन तेरे बेरा पाटेगा कि तेरा भाई बनवारी आंसू काढ़े था, उन आंसुआं की के कीमत थी। जी। क्यों रोऊं था मैं? जीजी, आज तै इनकी आंखां में ना मन्ने आंसू नहीं देखे। आज तेरी वजह तै, सिर्फ और सिर्फ तेरी वजह तै मन्ने आज ये रोते देखे हैं। बस जीजी, बहुत हो गया, बहुत हो गया। जा सको आप। तड़के हाँ, इनके नाम करा दो, जितनी भी इनकी जमीन जायदाद है ना, सारी इनके नाम कर दो। मैं तड़के 9 बजे कोर्ट में कचहरियां में पहुंच जाऊंगा, उड़े पहुंच लियो। अर तेरा सिर्फ और सिर्फ तेरे सासरिया तो चल है ना, अर तू मन्ने भूल जिए, ना तेरा कोई पीहर, ना तेरा कोई बीर। ये दो जोड़े हाथ। अक्षय, बेटे म्हारे भी हैं, और तू भी मान रखा है, अपना तो फालतू रखा था तू, पर नू हमने ना बेरा था। माँ। जीजी, जीजी। देख रे बुआ। हेमलता। क्या हो गया? बुआ। जीजी, माँ। उठ ना एक बार। बुआ। जीजी, खड़ी हो ना एक बार। बुआ। अरे। जीजी, उठ ना एक बार। खड़ी हो। खड़ी हो। क्या हो गया इसके? अक्षय, आ जा, होश आ गया। आजा, खड़ी हो। चल, खड़ी हो जीजी, एक बार खड़ी होइए। चल बेटा, ले चलो। जूती पहरा। ठीक है जीजी, तू, हैं? क्या हो गया माँ? क्या हो गया? डॉक्टर के लेकर चलूं के बेबे? जब तन्ने रिश्ता ही तोड़ दिया तो डॉक्टर का के करा, मर जाण दे। जे मेरा आड़ै आर जार छूट गया तो के करेगा मेरा? मर जाण दे। बेबे, मन्नै तो मैं पापण हूँ। एक जमीन के टुकड़े बाबत अपणा भाई खोऊं थी मैं। भाई बड़े नसीबां तै मिलै हैं। मन्नै न्यू सोची थी जमीन भी मिल जाएगी अर भाई भी रहेगा अर भाभी भी रहेगी। जब ये चीज है कोना तो मैं क्या करूंगी उस जमीन का? ना माँ, रहण दे, आपां ना लेंदे जमीन, मन्नै आप चाहिए और कोई कोनी चाहिए। जीजी, नू ना के करांगे जमीन का? अरे देख बेबे, मैंने तेरा घर पड़वाण में पूरी पूरी कोशिश करी है। ये बहू न्यू न्यारी कोनी होई, ये मन्नै सिखाई है थारे खिलाफ। अर भगवान तो मन्नै माफ कोनी करा कर, पर मैं आखिर में थारे कदे जिंदगी भर नहीं आऊंगी। ना बुआ, न्यू क्यां तै बोलै है बेबे? बेबे देख, बात सुण, देख, इब तू फेर वाए बात करे है, फेर मन्नै रोसावै है। मन्नै जो करया, जो तन्नै कही, मन्नै उसके हिसाब से। इब तू न्यू चाहवै है, मन्नै कुछ नहीं, तो बेबे मन्नै तेरी या गलती भी माफ कर दी, अर हो जाया करे सै। बेबे, रोवै मन्ना, ए, न्यू रोया कर। देख, तू मेरे एक बाहण, मैं तेरे एक भाई, अर जै तू न्यू रोवेगी, हाँ, तो तेरे तै पहले तो मैं मारा जाऊंगा ना, हैं? कह्या करै ना, अक सुबह का भूला सांझ नै उल्टा आ जा घर नै। हाँ। तो उसनै भूला ना कहा करै, इब तन्नै गलती मान ली अपनी। भाभी, मैं कदे भी तेरे तै अच्छी तरह ना बोली, मन्नै माफ कर दिए। जी, मन्नै कदे बुरा ही ना मान्या, मन्नै कदे कुछ करया तेरे ले चलो बेटा। आजा बुआ। चल, कोई बात अपने घरां चलांगे। घरां? तो दो चार दिन और रुक के जाओ। हाँ। तेरा ही तो घर है।